मेरे भी बच्चा होवे। मैं ये चाहूँ कि मेरी कोख सूनी रहे। ए छोटी बहू, इब अपणा खाण पीण का ध्यान रख ले। इब टाइम धोरै आण आला हो रह्या, अर अपणा इतना काम नहीं करे कर, खाण पे ध्यान रख ले कर। मैंने तेरे तै कई बारी कह लिया कि भई अपणा खाणे पीणे का और अपणा ध्यान रखे कर। ए री माँ, मैं तो अपना खाणे पीणे का ध्यान टाइम सर ही राख रही हूँ, पर या जो या बडड़ी है नी, या बडड़ी दीदी, या मन्ने टाइम पे जूस कोनी देंदी है। और इब मेरे तो उठण बैठण में भी घणी दिक्कत आ रही सै। मेरे पे पोचा मारया जांदा नी, ना मेरे पे भी चूल्हे पे रोटी पोई जांदी। या इस तै कह दे करो थम, या पो दे करेगी, मेरे ऊपर ही हो रह्या सारा। या तो नाटक करे जाओ सारे दिन भर अच्छे बनने का, काम नहीं करना पड़ा। और ये तो माँ, एक बात सुन लो आप, इब बच्चा तो होने वाला है, जो आपका वो पुश्तैनी हार है नी, राणी हार, वो तो मैं ही लूंगी इब बच्चा होए पीछे। मेरे कितना सुथरा लागेगा वो। ए छोटी बहू, हार तो तेरा ही है, आज भी तेरा, काल नै भी तेरा ही। उसका नहीं है जमा कुछ भी। 10 साल रह गए बड़ी नै, म्हारा तो आज लग कोई पोता पोतियां तै भी तरस गए, कोई बच्चे की नहीं आज लग क्या रोंदा की सुनी है। उसकी के देवांगे, म्हारा तो एन का नाश कर दिया जमा उसने। न्यू तरसूं मैं तो कल पोता पोती नै खिलाऊंगी, बस तो तू चलावेगी, उसका के देखांगे। आसरा तो हम तेरे पास रह रहे हैं। भगवान करेगा जो सुनेगा म्हारी कदे पुकार। अर इसका के की तो आए दिन है, साधन ढूंढ खा खा के थोथा बना दिया, करण जोगी नी, धरण जोगी नी कुछ है। ठीक है, और हाँ। वंश तो या चलागी। वा तो 10 साल हो गए ना आई ना उरा। खाण खाण की है, आज तक एक पोते का मुंह तक नहीं दिखाया। अर वो करया सारा दिन बांझ के मेरे पीछे भी नहीं, अपने माँ बाप ने मार खाई थी, उरा भी नहीं, उस दिन का एक तंग कर के, इब तक नहीं बच्चे की कल कह रही गूंजी। ए री माँ, इसमें मेरी क्या गलती है जब भगवान ने मेरे ते खुशियां देणी कोनी? क्या मैं न्यू चाहूँ मेरे बालक ना हो? मैं भी ये सोचूं कि मेरे भी बच्चा हो, मैं भी अपने बच्चे ने खिलाऊं, म्हारे घर में खुशियां हो। कौन माँ न्यू चाहेगी कि उसकी गोद सूनी रहे? कोई नहीं इस तरह चाहती, थम तो सारे दिन भर मेरे पीछे पड़ी रहो, इसमें मेरा कोई कसूर नहीं है। पता नहीं के चाहवैं ये, सारे दिन भर मेरी बुराई करदी रहो, मन्ने बांझ कहंदी रहो। थाने के मिल जाएगा फिर मेरा इतना दिल दुखा के? देख ले माँ, इन्हें मेरे करम फोड़ दिए। जब तै इन्हें ब्याह के ले आई, इन्हें नाश कर दिया घर का नाश। खा खा के ये झोटी होगी झोटी, सारा दिन इन्हें दिमाग खराब कर दिया उरा। सारा दिन रसोई में बड़ी रहेगी खाण पे। आज तक इसने एक कलक्यारी तक नहीं खिलाई बच्चों की। गूंजी इस घर में बांझ या बांझ आई चल के या, सारा दिन इन्हें दिमाग खराब कर रख्या म्हारा। ए री माँ, ए री दादी, इतना गुस्सा नहीं करो थम, कुछ नहीं होंदा। हो जाएगा इसके भी कदी बालक। इब मैं थारे वास्ते चाय बना के ल्याऊं और अपने वास्ते दूध बना। ना बेटी, तन्ने कुछ काम नहीं करना, जाकर आराम कर ले। तेरे पेट में तो नहीं मैं पोता पलण लग रहा। अरे या कंचनी या वो भी करेगी, काव्या बांझ, या बनाओगी चाचू। तू इतनी गर्म हो रही है, तो क्यों इतना दिमाग खराब कर रख्या है? जा बेटी, आराम कर ले। लागी टमाटर। प्रिया, तू बैठी हुई क्यों रोण लग रही है तो? माँ ने तो नहीं किमे कह दिया? सुन, माँ की बात का बुरा ना मानिए। बुरा तो जी जद मानू, जद माँ की बात झूठी होवे। माँ तो बिल्कुल सच्ची कहवे। माँ कौन सा झूठ कहवे? मैं बांझ हूँ। क्या मैं ये चाहूँ मेरे बच्चा ना हो? मैं भी ये चाहूँ कि मेरे भी बच्चा होवे। मैं ये चाहूँ कि मेरी कोख सूनी रहे, मैं ये चाहूँ भगवान मेरी झोली भर दे। 10 साल हो गए ब्याह ने, के कुछ नहीं मैंने करया। जो मेरे पे बण्या वो किया मैंने। डॉक्टर पे मैं गई, इतनी दवाई खा ली, स्याणे सपटे पे मैं जा ली, धागे तबीज मैंने बांध लिए। उरे ते हो जेगा, उरे ते यो कर लूं, उरे ते ये कर लूं। लोगों के ताने मन्ने अलग ते सुनने पड़े। लोग भी मन्ने बांझ कहवें, घर के क्यों नहीं कहवेंगे जद बाहर के कहवें। गुस्सा तो मेरा भी बहुत उठा है, मेरा सा जी करा। क्या मैं नहीं चाहती मैं भी अपने बच्चे ने अपनी गोदी में सुलाऊं, उन्हें खिलाऊं, उन्हें खुआऊं? मैं गुस्सा तो मेरा भी उठा है कि इन पड़ोसियां ने और रिश्तेदारां ने और इन घर आले ने भी चुप करा दूं। फिर मेरी भी मजबूरी है, मैं भी के करूं, ये भी ताने मारण तै हटदे कोनी। और मेरा बस चाले ना, इनकी जुबान बंद करा दे, पर मैं के करूं, माँ और दादी आगे मन्ने चुप ही रहना पड़ा। माँ के तो लक्षण जाणै है ना, इस घर ने सिर पर ठा लेगी। अर इब तो छोटी बहू प्यारी लाग रही है उन्हें। छोटी बहू ने देखो, उसके बालक होण आला, उसने मेवा मिल रहा, फल मिल रहा। मैं खुश हूँ इस चीज से, वो खा रही है, उसके बालक होने वाला है। मैं कोनी इस बात तै कि भाई उसके नहीं मिले। मेरी जिंदगी देख लो, मेरा तो ऐसा मन करे कि कहीं मैं डूब के मर जाऊं कुएं में। ऐसा ना बोला, मैंने भी सारे डॉक्टर तै चेक करा लिया, मैं भी क्या करूं, सारी रिपोर्ट नॉर्मल आवे। भगवान भी क्यों पीछे पड़ रहा? कम से कम 10 साल हो गए म्हारे ब्याह ने, मैं भी रोज आस लाए बैठी अपने आप ने कोसूं मैं, हाय मैं कितनी माड़ी हूँ, हाय मैंने के ऐसे बुरे कर्म किए जो भगवान ने यो बालक का सुख मेरे ते नहीं दिया। चाहे मेरे के बालक हो जियो, पर मेरे शक्ल तो दिखा दे। माँ तो न्यू कहवै मन्ने कि दूर हो जा, तेरी छोह नी पड़नी चाहिए इस छोटी पे। क्या मैं इतनी अपशगनी हूँ जो माँ मन्ने न्यू कहवै? इतनी माड़ी किस्मत है मेरी। मैं तो उसका भला ही चाहूँ, मैं तो बल्कि न्यू सोचूं मैं उसकी सेवा करूँ, ने खुआऊँ पियाऊँ, अच्छा बालक भी स्वस्थ हो, मोटा हो, घर में बालक तो हो। माँ तो मन्ने नू भी कहवै थी कल कमरे में ले जी कै कि इस बांझ ने छोड़ दे, ने घर तै काढ दे। 10 साल हो गए, किलकारी नहीं गूंजी, और तेरा दूसरा ब्याह करा देंगे। देखो जी, माँ भी सही कहवै, माँ भी न्यू सोचे कि मेरे बेटे का जीते जी उजड़न लग रहा, आपका भी वंश आगे बढ़े। माँ न्यू सोचे कि वो भी न्यू सोचे मेरे भी पोता पोती कुछ हो, आपके नाम का भी कुछ हो, पर मैं तो समझ में नहीं आंदा। कर लो आप दूसरा ब्याह, मैं तो चली जाऊंगी। ना, ना, मन्ने ना करना दूसरा ब्याह। क्या बच्चा नहीं हुआ तो इंसान जीना ही छोड़ दे रहा है क्या? उसके नहीं अरमान? उसकी गलती थोड़ी ना हुआ है बच्चा ना पैदा होने में, ये तो कर्मा के खेल हुए हैं, ये तो भगवान के हाथ में हुआ, देना ना देना। आपां तो इंसान हो, भगवान चाहे तो कुछ भी कर सके। भगवान नहीं चाह रहे होगे अब हमने संतान देना, तो इसमें हमारा दोष क्या है? पर ये दादी और मम्मी पुराने टाइम की है, इनकी पुरानी सोच है। तो टेंशन ना लेवा, एक ना एक दिन तेरे को भी जरूर खुशखबरी मिलेगी। और सुन, चल उठ के काम धंधा कर ले, न्यू ना उदास हो, चल। आए मेरा, आए री माँ, बचा लियो मन्ने। आए मेरा। ए उर्मिला, आए। ये टोली दाई ने बुलाई, जब तक मेरा पोता आण जू हो रहा है। आए, आए। हाँ माँ जी, आऊँ, खुशखबरी आण वाली हो रही, बुलाऊं दाई ने, रुक जा, आगी, आगी। ए री माँ, थोड़ी सी कर ले दाई ने फोन, छोटी का दर्द घणा हो रहा, उसकी तकलीफ देखी कोनी जांदी म्हारे पे तो। ए बांझी, तू कड़े तै आगी, मैं तो तेरी शकल तै भी टोटा। अरे कर बग जा अपने कमरे में, मेरे पोता आण वाला हो रहा, खुशखबरी आण वाली हो रही, बग जा, भीतर सो जा जाके। आगी मेरे नजरों में, पूरा गिरेगी उस पर परछावा, बग जा। जानती है नहीं, उरा खड़ी होगी आके आगे। माँ, मैं भी तो इस घर की बहू सूं, छोटी का इतना दर्द हो रहा सै, मन्ने भी थोड़ी मदद करने दो, मेरे पे दर्द देख्या कोनी जा रहा। मैं इस घर की बहू नहीं के? आप तो मेरे ऊपर इतना गुस्सा करते हो हर टाइम, पता नहीं के हो रहा आपके। मेरे भी हो जाएगा कदे ना कदे बालक। तेरी काली छाया तो मैं मेरे पोते पे पड़ने भी नहीं दूंगी। निकल जा उरे तै, कड़े गड़गी। देख माँ, दरवाजे बंद है, डॉक्टर साहब भी आओगा, खुशखबरी लेकर अंदर जा रहा। मेरे पोता का देखा, मैं तो आधी बीमार हो रही नहीं, ठीक हो जाऊंगी। बस नू हो रही, कद सी मैंने डॉक्टर ने बताया कि तेरे पोता होया। क्या चांदना ही सही हुआ है। और नू हो रहा जमा, बस हे भगवान ठीक ठाक दे दो बस। मेरे तो जमा, मैं तो नहीं ना देखते ही आधी बीमारी जाओगी मेरी तो। अच्छा, क्या बात सुन डॉक्टर साहब, के बच्चा होया? बधाई हो जी आपका, बधाई हो। बधाई हो, बधाई हो जी। लो जी, आपका पोती हुई है या। पोती हुई। ए, मेरे तो गोडे टूट गए, मैं तो नू ला रही थी आस, मेरे पोता होएगा। अरे, मेरी बात ध्यान तै सुनो, थारी पोती तो कम से कम बच गई। जो थारी बहू है ना, खून की ज्यादा कमी होगी थी और खून सही समय पर ना मिला ना, हम लड़की ना भी नहीं बचा पावा, बहू ना भी नहीं बचा पावा। वो तो सही समय पर खून मिल गया, खून दे दिया। खून किसने दिया जी? खून तो थारी बड़ी बहू प्रिया ने दिया। जब थाम बाहर शोर शराबा कर रहे थे नी, उन्हें अस्पताल में चुप चाप खून दे दिया। अगर वह खून ना देवे ना, तो आज थारी छोटी बहू नहीं बच पावै। और मेरी बात ध्यान तै सुनो, कमी प्रिया में कोनी, कमी थारे छोरे में। समझ गई बात? उसका खून मिल गया, मिल्या होगा तो दे दिया होगा भाभी ने। बता, उसका भी भला हो गया, अच्छा करया दे दिया। थाम उसने तंग करके राखो थे, उसके अंदर कोई कमी नहीं है, कमी थारे छोरे के अंदर है। मैंने सारे टेस्ट कर लिए हैं थारी बड़ी बहू के। ठीक है डॉक्टर जी, उसका भी फिर इलाज शुरू करवा देंगे भी, और के करां। मन्ने इस बात का पता था कि कमी मेरे में कोनी, कि मेरे पति में कमी है। या बात तो मैंने सब तै छुपा रखी थी, पर ये तो आज डॉक्टर ने बता दिया सब तै, ज्यांतै बेरा लग गया। मैंने तो ज्यांतै नहीं बता रखी थी किसी तै, ना तो मेरे पति ने लोग ताने मार मार के मार ही देंदे। मैं तो सहन करण ही लग रही थी, सबके ताने सुनने लग रही थी, सासू के, पड़ोसियों के, रिश्तेदारों के, पर मेरा पति कोनी सुन पावै। मैंने ज्यांतै नहीं किसी तै या बात बताई, पर आज तो सच्चाई का पता चल ही गया। बांझ होना भी एक बहुत बड़ा वो है, जिसके बच्चे नहीं होंदे, दुनिया वो मार दे उन्हें बातों बातों गेल। पर मैं कड़े तै बणाऊं बच्चे, के मेरा नहीं जी करता बच्चे खिलाण ने। ए प्रिया बेटी, मन्ने सब तेरी बात का अंधेर सुन लिया, तन्ने पहला क्यों नहीं बताया? मैंने तेरे पे इतना जुल्म ढाया रो करे। ए री माँ, आपकी भी कोई गलती नहीं, जे मेरे बाळक हो जांदे, आप क्यां ने मेरे ते ताने मारो, क्यां ने मेरे ऊपर जुल्म करो? ए, मन्ने के बेरा था। ये तो मेरी किस्मत माड़ी है। मन्ने कहती हुई सुन ली, मेरे बेटे में कमी है, मैं तेरे पे इतना जुल्म ढाए के छोरी कौन सी कड़ी तक ठा के खावै रो करे बेचारी। हम छोरी छोरे तै भी प्यारी है बेटी, मन्ने के बेरा था। मेरे बेटे में कमी है, मन्ने तेरे पे इतना जुल्म ढाए। कोई बात नहीं माँ, आप रो नहीं, कदी ना कदी तो भगवान बोड़ेगा ही, मन्ने भी मेरी झोली भी भरेगा ही। कोई बात अब इलाज करावांगे उसका, हर चीज का समाधान है। एक तो माँ, ऐसा तो है नहीं कि किसी चीज का समाधान नहीं है। कोई बात नहीं बेटी, करवाएंगे इलाज, उसका भी इलाज करवाएंगे। तन्ने मेरे तै क्यों नहीं बताया था? तो बेरा था तन्ने जब, मेरे तै क्यों नहीं बताया? मन्ने माँ न्यू था, मका मैं तो सह लूंगी, पर जे लोगों ने बेरा लग गया नहीं तो ताने ताने गेल मेरे पति ने मार देंगे और मैं बिल्कुल भी नहीं देख पाऊंगी और ना मेरा पति सहन कर पावै। हो सका तो बेटा मन्ने माफ कर दे, माफी के काबिल तो है नहीं बेटी मैं, इतनी मम्मी, आप चुप हो जाओ माँ। माँ, मैं कौन होती हूँ आपको माफ करने वाली? माफ करने वाला तो ऊपर आला है, जिसने दुनिया धरती पे तार रखे और बना रखे। ये तो दुनिया का दस्तूर है माँ। आपने कड़ी भी देखा होगा, जिसके बालक नहीं होंदे उसके गेल न्यू ही करे, चाहे कमी बेटे में ही बेशक क्यों ना हो। मेरी बेटी इतनी समझदार है, मन्ने के कहे मेरी बेटी तै। ए बेटी, इतना बड़ा माफ कर दे, कोई नहीं। लोग के